पहिले के मर्द और अब के जमाना के मर्द इ दोनों में बहुत ज्यादा अंतर ना बा। पहिले के मर्द जौने हिसाब से खटत रहना, काम करत रहना, खेते में जोतत रहना, बोवत रहना, ओसे ज्यादा तो अब के मर्द करताटे। वो अपने खेते में ना अपने घरे ना दूसरे के बर्धे त मान ला गलीमत रहल, आपन जोतत रहना, बोवत रहना और समय से खात रहना, समय से आराम करे के पा जात रहना और राती के कौनो काम नाई करे के पड़त रहल। खा के बस कुलीन के सुतही के रहत रहल। लेकिन ए समय जितना मर्द बाटे न त टाइम से खाई पावत हवन, न त टाइम से सुती बैठ पावत हवन और ते और नाइट ड्यूटी ऊपर से चलता अलग से, ओहू पूरा नाई होत बा और आराम करे के बतिये छोड़ दा। लगातार 2 से 4 ठे छुट्टी कई के देखे, छुट्टी करे के समय नाई मिलता लोग के। मतलब बढ़े से कम इज्जत हमके ए समय लगता मर्दे के बा। हाँ।